सरगुजा जिला के भैयाथान विकासखंड के अंतर्गत ग्राम पंचायत राई के माझापारा मोहल्ला में पिछला कई महीना से सोलर पैनल खराब रहे के कारण ग्रामीण मन ला पेयजल के समस्या से जूझना पड़त रहिस हे। मोहल्ला में एकमात्र सोलर पैनल रहिस हे, जेकर खराब होए से पूरा मोहल्ला के लोगन मन ला पानी बर दर दर भटके बर मजबूर होना पड़त रहिस हे। ए बात के जानकारी ग्रामीण भाजपा युवा मोर्चा के उपाध्यक्ष अनुप जायसवाल ला मिलते ही वह तत्काल क्रेडा के अधिकारी मन ला फोन करके समस्या के समाधान बर पहल करिन हे। ए बेर जनपद पंचायत के सीईओ उपेंद्र तिवारी और फिर वहां के स्थानीय अधिकारी एसडीएम सागर सिंह भी मिलके काफी सहयोग करिन। उमन के मदद से क्रेडा के अधिकारी मन तत्काल वहां नवा मोटर लगाइन, जेखर से सोलर पैनल ह चालू हो गिस और मोहल्ला के नागरिक मन ला पिए के पानी एक घाव फिर से मिलना शुरू हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।